सुनिएगा कि महफिलों में अक्सर मैंने शायराना अंदाज देखा है, महफिलों में अक्सर मैंने शायराना अंदाज देखा है, मोहब्बत की निशानी बनकर खड़ा मैंने ताज देखा है। कि मोहब्बत की निशानी बनकर खड़ा मैंने ताज देखा है। और अब बदलते हैं लोग चेहरा मिलाकर चेहरे से चेहरा, अब बदलते हैं लोग चेहरा मिलाकर चेहरे से चेहरा, बोलने वालों के बीच बैठा मैंने गूंगा समाज देखा है। तो एक पोयम है भाई, कलम, हम सब यूज़ करते हैं कलम, तो उस कलम के भी कुछ जज्बात होते हैं, है ना? और हम लिख नहीं पाते उसके जज्बात, जो वो लिखना चाहती है, लेकिन क्यों नहीं लिख पाते, तो वो मैं बताना चाहूँगा। और कलम क्या क्या लिख सकती है और कैसे कैसे लिख सकती है, वो मैं आपको थोड़ा सुनाऊँगा। जिसने जुकर चलाणा चाही, जिसने जुकर चलाणा चाही, मन्नै शब्द पिरोए मोती से। रै लिखी जिंदगी कईयां की, कई कैदी काली कोठी के। सोच की गैल्यां मैं भी बदलूं, सुन न्यारे न्यारे मैं खंड लिख द्यूं। फर्क सोच का सै मेरे भाई, कदे साफ तै कदे मैं गंद लिख द्यूं। अंतरा है के हंस के पकड़ी सूं मैं किसे नै, किसे की होई सै आंख नम लिखूं। मैं अपणे आप नै लिखण चली, तू बता कौन सी सरगम लिखूं। अंधकार किसे की किस्मत में, किसे की किस्मत खिलती पाई। मोह माया तै दूर समय एक, जिसमें माँ की ममता मिलती पाई। बाळक बुद्धि मन्नै पन्न्यां पै उतारी, के बाळक बुद्धि पन्न्यां पै उतारी, अर भोत लिखे सैं उल्हाणे रै। कई मुड़ कै पाणा चाहवैं यो टैम, दफन उनके भी राज पुराणे रै। धरती पै बाळक भगवान का रूप, धरती पै बाळक भगवान का रूप। रै मेरे मन में भी काळा ना था रै, मैं बाळक नै पकड़ी प्यार लिख्या, कोई समझण आळा ना था रै। के अर मैं न्यूए चालूं सूं जूजू, कोई बात चालै सै विचारां में, माणस के हाथ की कठपुतली सूं मैं, इब कहूँगी बात इशारां में। अलंकारां में भर कै रस नै, मैं धर कै छंद पै छंद लिख द्यूं। फर्क सोच का सै मेरे भाई, कदे साफ तै कदे मैं गंद लिख द्यूं। मैं प्यासे की प्यास लिखूं, मैं प्यासे की प्यास लिखूं, रै मैं रोटी लिखूं सूं भूखे की, दलदल लिख द्यूं कितै कितै, कितै लिखूं मार मैं सूखे की। मैं मन की भावना लिखणा जाणूं, हरफ लिखूं जज्बातां के, कदे इश्क आशिकी प्रेम लिखूं, मैं किस्से लिखूं जज्बातां के। ऊंच नीच का दौर लिखूं, जो औखा माणस का कटणा लिख द्यूं, दिन रात का लिखूं नजरिया, मैं ना चाहते हुए घटना लिख द्यूं। एक माणस की जिंदगी में आवै, वे आच्छे माड़े क्षण लिख द्यूं, भाईचारे की मिसाल लिखूं, या मैं आपस में होते रण लिख द्यूं। नरम लिख्या मन्नै गरम लिख्या, लिख्या तड़कता भड़कता भी, हांसा लिख्या मन्नै रोणा लिख्या, रै लिख्या बसदा उजड़दा भी। जै अपणी पै आकै लिखूं, जवानी का खुद पै घमंड लिख द्यूं। फर्क सोच का सै मेरे भाई, कदे साफ तै कदे गंद लिख द्यूं। मैं दर्द लिखूं, मैं दर्द लिखूं, मैं दवा लिखूं, मैं बदलती चौगरदे की हवा लिखूं, मैं पागल होकै लिख द्यूं रै या मैं होकै तेरे में रवा लिखूं। के अफसर के हाथां लिखूं फैसले, मालिक के हाथां तै फटकार। अफसर के हाथां लिखूं फैसले, मालिक के हाथां तै फटकार। मजदूर के हाथां दिहाड़ी लिख द्यूं, बणिए के हाथां तै उधार। एक राही की मंजिल लिख द्यूं, मैं एक राही की मंजिल लिख द्यूं, इन रांड्यां की किस्मत में हूर। डंडा थाणेदार के हाथ लिखूं, लिखूं मुजरिम के हाथ कसूर। मन्नै झूठी साची बात भी लिख दी, रै बचपन आळी उस यारी पै। मन्नै न्यारे न्यारे कई लेख लिखे सैं, म्हारे युवा की बेरोजगारी पै। मन्नै सीधा साधा माणस लिख्या, मन्नै सीधा साधा माणस लिख्या, कदे माणस की राजनीति रै। अड़ै कोई जित्ती बाजी हार गया, किसे नै धोखे तै बाजी जित्ती रै। लिखे सै तेज तर्रार मन्नै, अड़ै किसे किसे नै मैं मंद लिख द्यूं। अर फर्क सोच का सै मेरे भाई, कदे साफ तै कदे मैं गंद लिख द्यूं। शुक्रिया भाई, शुक्रिया। लास्ट में कही है कि सबके कर्मां के लेख लिखूं, लिखणा मेरा धर्म लिख द्यूं, लिखूं मील का पात्थर या मैं चुटकी आळा भरम लिख द्यूं। मैं ऊंचे ऊंचे पहाड़ लिखूं, तेरै गहराई समझ में नहीं आणी, मैं खेतां की माटी लिख द्यूं, अर मैं लिख द्यूं नदियां का पाणी। भूख प्यास सब भूल के मैं यादां नै कापी पै सारी रात लिखूं, आशिक ठावै लिखूं आशिकी, फिर मीठी मीठी मैं बात लिखूं। जै फौजी ठा ले कोए मन्नै, फिर मेरे अल्फाजां का रहणा के, फिर मेरे अल्फाजां का कहणा के, सरहद पै लिख द्यूं मौत मैं अपणी, बंध के रिवाजां में रहणा के। अमीरी गरीबी का खेल लिखूं, या मैं माया लिख द्यूं पैसे की, तू धरिए सांभ के मन्नै कापी में, मैं अमानत हूँ तेरे जैसे की। बुढ़्यां के तजुर्बे आगै लवली, मैं तेरी बोलती बंद लिख द्यूं, फर्क सोच का सै मेरे भाई, कदे साफ तै कदे मैं गंद लिख द्यूं। शुक्रिया, शुक्रिया भाई। लास्ट में एक शायरी कही है कि कलम के जज्बात हैं कि कोई बूझणिया हो, कलम कहती है कि कोई बूझणिया हो तै मैं उत्तरां गैल निरे सवाल लिख द्यूं। कोई बूझणिया हो तो मैं उत्तरां गैल निरे सवाल लिख द्यूं। कोई लिखणिया हो तो मैं सबकी जिंदगी निहाल लिख द्यूं। अर माणस के हाथ बणाए सैं ऊपर आळे नै पैर मेरे, माणस के हाथ बणाए सैं ऊपर आळे नै पैर मेरे, दर्दां नै कोई लिखणिया हो तो मैं अपणे मन का सारा मलाल लिख द्यूं। शुक्रिया भाई।